नबी जो नूर आहे सारी दुनिया जे नज़ारा में मुझ नबी जो नूर आहे सब पढ़ो सल्लल्लाहु अलैहि अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। असां बेहद शुक्रगुज़ार आहियूं साईं मिठड़े मान वाले हाजी साहब बुडल खान रईस हाशिम खान मोहम्मद हाशिम खान मिठड़ो मान वारो हाशिम खान जान साईं गुलाम कदर चाहूं मिठड़ो मान वारो साईं गुलाम कादिर पीर बगी पीर बख्श साईं गोठा रहा ऐसे मोहम्मद इमरान कादरी ऐं सॼे ॻोठ वारा जिन भी मुस्तफ़ा जी फौलाद में हिस्सो वरितो आहे अल्लाह ताला सभिनि जे रिज़्क़ रोज़ी में बरकत अता फरमाए। मुंहिंजे महबूब जा परवाना इको बिल्कुल घट कर रिपीट वधाए ॾाढा सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह दिले वधाए आवाज को कोई जल्दी बंद न थे। मुझे महबूब जो मिलाद थोड़ा यहाँ बटन वधाए बस मुझे महबूब जो मिलाद नबी जे अचण जी खुशी अज खां वठी न आहे पर जॾहिं नबी आदम ठहियो उन ॾींहं खां वठी नबी जे आमद जी खुशी शुरू थी वई आहे। वरी खुशी कराई रब्बा ॾाढा त सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीर नारे हैदरी नारे पीर अरे जो बे वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन महबूब सभिनि जहाननि जे लाइ रहमत बणिजी आयो सभिनि जहाननि जे लाइ मदीने वारो साईं रहमत बणिजी आयो तो असांजे लाइ आलम अरवाह में हुयासीं उते भी रहमत आलम बदन में आयासीं उते भी रहमत आलम दुनिया में आलम बरज़ख में आलम आखिरत में यानी तो असां तो मुस्तफा जी रहमत को जुदा थिया ही न आहियूं। सुभान अल्लाह
जॾहिं अल्लाह ताला हज़रत आदम अलैहिस्सलाम खे ठाहे पियो त अल्लाह ताला मलाइका खे गॾु कयो। सुभान अल्लाह त चओ न। पाण मुंहिंजे रब करीम ऐलान फरमाए मां मिट्टीअ में जाए हिकिड़ो पंहिंजो ख़लीफ़ो थो ठाहियां, पंहिंजो नबी थो ठाहियां। पोइ जॾहिं मां उनखे ठाहे ठीक करे वठां ऐं उन में पंहिंजो रूह फूकियां। सुभान अल्लाह जा इज़ा सवैतु व नफ़ख़्तु फ़ीहि मिन रूही फ़क़अू लहू साजिदीन। मां जॾहिं उनखे ठाहे ठीक करे वठां उनमें मां पंहिंजो रूह फूकियां वो तो तव्हां उनजे अजण जी ख़ुशीअ में सभु सजदे में गिरी पइजो। मां जॾहिं उनखे ठाहे ठीक करे वठां उनमें मां पंहिंजो रूह फूकियां सभु मलाइका ख़ुशी कजो। साफ़ कजो ॾाढा सुभान सभु उनजे अचण जी ख़ुशी कजो। जॾहिं मां पंहिंजो रूह उन में फूकियां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जॾहिं रूह मुबारक फूकण फरमायो आदम अलैहिस्सलाम में जॾहिं रूह मुबारक फूकण फरमायो फसजदल मलाइकतु कुल्लुहुम अजमऊन सब मलाइका नबीअ जे अचण जे ख़ुशीअ में सब सजदे में गिरी पिया। ॾाढा रन करे सुभान अल्लाह चओ। सब मलाइका सजदे हेॾे तवजो कयो त मां अर्ज़ कयां बाबा मलाइकन जी ख़ुशी आ सजदो इबादत ऐं तव्हां असांजी ख़ुशी आ खाइण में पीअण में पाइण में ईअं आहे या न? हाल मिसाल ॾेई सम्झायो मतिलबु पोइ सम्झो बाबा कंहिं शादीअ ते जो वञो ऐं मानी न मिलेव ख़ुशि थींदव? ये शादी की थी ये सब मेहमान भूख दे बैठे ये शादी की थी अब न प्यार के बात कर लगे तो शादी न करे यार मन खुशी तो कई दादा तो सुभान अल्लाह हो ना अजगर ताम भले भले हो भले फकीर का के दे वाह वाह यही तो खुशी है तो दिल खुश यार वाह वाह शादी करी जे तो इवें करी दादा सुभान अल्लाह अदा हर शादी में हर काम वाह जो ए शादी की थी अल्हम्दुलिल्लाह खुशी थी यानी एदा मतलब आखण दा मतलब इहो आ त मन असादी खावण विच भी खुशी है पीवण विच भी खुशी है पावण विच भी पर मलाइका दी खुशी है सजदा इबादत क्यों मलाइका खावण को पाक है मलाइका खाइण को दिल की सेटिंग करे यार एक असा जो आवाज बैठा जो तू जो लाउड थक गया असा जो पंध परे दादा तरह करे सुभान अल्लाह चौ ओ मुझे महबूब जा फरमानो ओ अल्लाह ताला जी जात पर बका तवज्जो आए त मार्ज कया थक जी त कोन पिया अल्लाह वो भूख लगी त भूख तो कोन लगी आ ना पर जे भूख लगी आ तो दादा सुभान अल्लाह चवे तो सब को भूख लगी नगर जा रहा घबरायो ना दादा तो भेज दस्तगी
जिस्मानी खुराक है या रूहानी खुराक है जड़े जिस्मानी वतिया कुछ रूहानी भी वठो त अंदर साफ थे ताड़ा तो सुभान अल्लाह अल्लाह ताला जी जात पर बरकत मिर रूही मां जने पांजो रूह फूकिया इन वडन डबल जो आवाज तो बता बोला इन वडन डबल मां पांजो रूह फूकिया पो सजदे में गिरजो यो राज केड़ो रब फरमायो हाली खुशी न कजो हाली सजदो न कजो नबी आदम जो जिस्म त ठही वियो पर मां रब इन में ओ मां जरे पांजो रूह फूकिया पो तवा खुशी कजो यानी अल्लाह ताला पांजो रूह फूकण फरमायो ओ चांगो फकीरा मुझो रब त रूह का पाका रूह का पाका तबो आदम अलैहिस्सलाम में छा विजन फरमाए वडा वडा तफसीर खोले दिसो अदा रूह चाओ कान फी जबते नूर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यो रूह चाहो यो तो असा जे नबी आमना जे लाल जो नूर मुबारक हो ओ जे जी रब खुशी कराई वो मुस्तफा जो नूर हजरत आदम में जो जे नमा रूह तो फुकिया रूह चाहो यो तो असा जे नबी जो नूर हो जदे आदम में मुस्तफा जो नूर आयो सुभान अल्लाह सबिन मलाइका खुशी कई तवज्जो है पर इल्ला इब्लीस इकड़े चंद्रे निभागे अब शैतान ने क्या तो कोंदो जीवन इकड़े चंद्रे नबी जा चढ़ जी खुशी न कई शैतान आकड़ जी पी रहे हो मुझे रब करीम पूछा कई ओ इब्लीस तो के रोकियो जो तू खुशी करण वारन को जुदा थी वई चवे आ मुझा रब मुखा गलती थी वई आ ओ मुझा रब मुखे माफी दे मां सजदो कया तो मुझे रब करीम के इया चवणो पर न चंद्रो रब सा तो जिद करे कैसा रब तवज्जो है कने हिंगोर जा क्रास करे व्या सुभान अल्लाह अब तवज्जो है तो लाडा सुभान अल्लाह जो ख्यालन में और बिना किराए जे घुमंदो होतंदो बिना लारी जे बिना किराए जे सुभान अल्लाह तो सुभान अल्लाह जो ना ओ मुझे प्रिय जा परवानो मुझे रब करीम पूछा गई छो न खुशी कई चंद्रो चवे आ मुझा मालिक मुखो गलती थी भैया अदा मुझे मालिक पालन हार रब सा तो जिद करे हाने रब के वरी जवाब भई चंद्रो उबदो थोरे जे मां उन के सजदो कया जेके मिट्टी में जा ठायो थी मां बाए में जा ठहलाया इन के मिट्टी में जा ठायो थई मां इन बशर के सजदो कया ओ इन बशर जे लफ्ज ते रब नाराज थी ओ जो नबी के बशर के सजदो कया इते रब के जलाल आयो केतरो जलाल पान रब जलाल में की पान फरमाया फखरुज मिनहा फइन्नक रजीम व इन अलैका लानत इला यौमिद्दीन तू मरदूदा तड़ला मुझे जन्नत में जा बाहर निकल अब फखर जी माना चाहे नबी जे आदो जको न झुके रब चादो जे फखर निकल दादा सुभान अल्लाह चोरा रब करीम फरमाया तू मरदूदा तड़ला आदा मां तू पूछा कर हां फैसलो तमा जेके रब चवे तू मरदूदा त समझी वणो न
वो जे वट न खत्मा न दुरूद मर गया वो आई तक बनी आए दादे आगे जाओ ना रब करीब मरदूदा दरियाला मुझे जन्नत में जा निकल दिहाड़े कयामत ताई तुझे मथा लानत जो तोका अने रब साजे जिद कई तो सुनन सा कोन कंदो दादा सुभान अल्लाह थक जी पिया हाणे बाबा हाणे जरा मानू जाते जो रहंदो आ त सामान पाजा खाइण पीअण जा हर शय जा बाबा रखंदो आ हाणे जो जन्नत में रहे पियो सुभान अल्लाह पांजा ट्रपड़ वगैरह जेके भी हुआ सामान बस ये कुले देखे हमरा से हाणे जन्नत को लिखतो लिखतो रेंगोर जा ट्रपिंग जा बी जा न दाले अंदर करे सुभान अल्लाह वो जो कुले दे ट्रपड़ करे अन्या कुले दे दस कुदरतन जाते वने तो अन्या लंदी निक दादा करण करे सुभान अल्लाह ओ मुझे महबूब जा परवानो यानी उन्हें दी दूसरी कंपनी थई जने नबी आदम आयो मन नबी जे अचण जी खुशी को उन जमा पानी जमात भी ठाई दो बाबा हर के जमात जो मंशूर आ बाबा सुनन दे इने त मिलाद करणो पवंदो मिलाद करण वारो वो सुभान अल्लाह करे सुनन दे इने त यारी भी करनी पवंदी सुनन दे इने त मुर्शिद इमाम हुसैन जो न्याज भी करणो पवंदी सुनन दे इने त पांजे वगड़न जो बारो भी करणो पवंदी प्यारा दोस्तों सुनन दे इने पांजे अजीज करीबन जे ला ईसा दे सवाब भी करणो पवंदी सुनन दे इने त मदीने वाले सा जो दीवानो थियणो पवंदी सुनन दे इने दस्तगीर जो नौकर थियणो पवंदी सुनन दे इने त अल्लाह वारे जे दर जी नौकरी नसीब थियणी पवंदी प्यारा दोस्तों ध्यानी पवंदी सुनी तो भाषा भागा हर जमात जो पांजो मंशूर आ तो शैतान भी आयो वो न जो भी मंशूर हो वो झुकियो भी ना हो वो भी मंशूर खड़ी आयो ऐलान अची कहे मुंडे ईंदो तो झुकण भी न ॾींदो साव ॾाढा त चओ न झुकण भी न ॾींदो साव नबी के बशर भी चवणो पवंदो सुनन दे आयो तो सुनन भी जो ॾाढा त सुभान अल्लाह तो किन जो वरी माल ॾिठो जे माल वारो असां हेॾे आतो मां जो जोड़ लॻंदो ॾाढा त सुभान अल्लाह चओ न हाणे जेको चवे न तो नऊज़ बिल्ला नबी बशरा झुको न वो समझी वजो तो ज़बान उन जी तो ॻाल्हाए उन जो समझी पक्को आ सुनी तो के मुबारक आ जो अल्लाह ताला नबी जो कलमो भी नसीब फरमायो नबी जो मिलाद भी नसीब फरमायो रब पांजे प्यारन जी दामन भी नसीब फरमाया वो मालूम जो के अल्लाह जे नबी जे अचण में खुश थिया उहे जन्नती थिया हाणे जेके खुश न थिया उहे तड़जी जहन्नम में बणजी विया सुनी तो के मुबारक आ यकीनन सा तो असा जन्नती आयो जो नबी जो मिलाद मनाया सुभान अल्लाह आवाज कदे कंजूस कोन खबर है जो नमो अल्लाह फातो आती तरह सा नाने अंदर करे सुभान अल्लाह जाओ हथन के मथे करे फेर दस्तवी अरे दा आशिक कहो ना सुभान अल्लाह जो तो मार्ज में हेलो जाए पिए तो मथे का जो भे दस्तगीर सुभान अल्लाह लगी तुझी तारा आजन के दुनिया में उए दीवाना लगी तुझी तारा आजन के दुनिया में उए दीवाना असहाबी पैर नंबर चलो को ना तो सुभान अल्लाह का तो यार असहाबी पैर नंबर दा प्यार मेरा परवाना लगी तुझी तारा
कादरी जा जाओ तेरे कादरी जाओ लगी तुझी जन के दुनिया में ओए दीवाना ओ लगी तुझी जन असहाबी पैर नंबर सुभान अल्लाह आशिक दे असहाबी पैर नंबर प्यार में हा परवाना लगी तुझी तारा जन के लगी तुझी तारा के जी ज़बान खामोश न हुजे चाहो त महबूब सरदार लगी वञे इश्क वारी लगी तुझी तारा जन के दुनिया में दीवाना फकीर लालिया लगी तुझी तारा जन के दुनिया में दीवाना असहाबी प्यार में हा परवाना लगी तुझी तारा जन के बशीर दादा सुभान अल्लाह मदीने का गद हुआ से के पाक में अल्हम्दुलिल्लाह आज के मक्के की सरजमीन नसीब थी आते हजरत अम्मा फजीदतुल कुबरा है दादा का सुभान अल्लाह गाओ ना कहते मुझे महबूब जो शहजादा हजरत तैयबा ओ जे कब्रिस्तान में मुझे महबूब जो साबी मदफन थल हो जाते अदा उए भाग हमारा है के मक्के मदीने की सरजमीन नसीब दादा हजरत करे सुभान अल्लाह लगी तुझी तारा जन के दुनिया में दीवाना ओ लगी तुझी तारा जन के यार यमन हो काथे अवेस करनी की अब दो यार यमन हो काथे अवेस करनी की अब दो मुझे बुलाए लफ्ज़ बदी जो इश्क वाली सुभान अल्लाह चवे उनके मुस्तफा जे आस्तान जो दीदार नसीब फरमाए लफ्ज़ बदी मौत मदी ने मरई मदनिया जा सुभान अल्लाह के मथे करे सुभान अल्लाह आस्तान जो दीदार खपे त दिल वाली रण करे सुभान अल्लाह हाय सुभान अल्लाह मौत मदी ने मदनिया जा आस्ताना लगी तुझी तारा जन के मस्ती लगी तुझी तारा जन के दुनिया में दीवाना असहाबी पैर नंबर असहाबी पैर नंबर प्यार में हा दुनिया में दीवाना लगी तुझी तारा जन के आजा सुभान अल्लाह से आशीष दे लैला ले एक मजनू सुभान अल्लाह सुभान अमीर हुसैन कादरी दादा सुभान अल्लाह जाओ मुझे अबे से मुर्शिद के दरबार की बड़ी ड्यूटी दी मुर्शिद जो रंग अल्हम्दुलिल्लाह हिम्मल आलिम हो गयो मुर्शिद की नजर से का दे रही काने दादा तो सुभान अल्लाह जाओ ना मुर्शिद जे कदम चकरी दुआ घुराई दो दुआ मुझे बेचारी आलिम सुभान अल्लाह दे रही काने सुभान अल्लाह जाओ छात्र आश जाए लैला ले एक मजनू अरे मदनिया ले मुल्क जरियो लैला ले एक मजनू मदनिया ले मुल्क जरियो सिक्का जन जे
कंदा छाताना और लगी तुझे तार आजन के ताना दीदान मेरा दीदान तपाजे नबी जे मिलाद में आंगन था सजायो नबी जे मिलाद में चरागा था कयो नबी जे मिलाद में लखे रुपया था लुटायो हा छो न लुटायो मिलियो भी न आमना जे लाल जे सदके में आ असा लुटाईंदा भी आमना जे लाल जे नाले पे आयो सिक्का जन जे सीने में सिक्का जन जे सीने में कंदा छातन के ही ताना और लगी तुझे तारा जन के दुनिया में दीवाना असहाबी पेरुन पर प्यार में हा परवाना और लगी तुझे तारा जन के सुभान अल्लाह ओ मुझे प्रिया परवाना सुभान अल्लाह कुर्बान दिल पर नबी जे मकाम का तो असां जो प्री आयो कोने नूरानी रंग पेरो बाज़ाहिर थियो हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो दौर हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे कबीले वारा पाण में विड़ी पिया बे कबीले वारा हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे दर ते पंहिंजे कबीले वारा आया अल्लाह जे नबी मूसा के अजो सुना असा तो ते ईमान आंदो आने मेहरबानी कर फलाने कबीले वाला असा तुझे कबीले वाला तुझे कबीले वारन सा मिला आने इहा मेहरबानी कर रब की दरबार में दुआ करता इन कबीले वाला कर कई तबाह थी वजन अल्लाह जो नबी वुजू करे बरकत नफिल पढ़ी मुसल्ले ते दुआ कर दुआ रब कबूल फरमाई दुआ अल्लाह जे नबी मूसा बरकत नफिल वुजू करे बरकत नफिल पढ़ा मुसल्ले से भी दुआ तो करे मुझे मौला ना जायद फलाने कबीले वाला मुझे कबीले वारन सामने आए हो इन्हनि के मुझे मौला तबाही बर्बाद कर फरमा अल्लाह जो नबी हथ खणंदो रब कबूल करे छड़ीनो कदे मूसा जी दुआ रद न थी जने उन कबीले वारन जे ला दुआ घुरे मुझे रब करीम फरमायो ओ सुना मूसा कलीमुल्लाह बीजे की दुआ घुरे मां रब कबूल कया पर इन कबीले वारन जे मथा मां रब अजाब नाज़िल कोन कंदो मौला मां मूसा जी करे दुआ रद न कई थई गाल चाहे केदे कबीले वारन एतरी नाजायज कया पो भी उन जे मथा अजाब नाज़िल न थो करे ओ सुना मूसा इन कबीले वारन में इन कबीले में मां आखिर ज़मान नबी जो नूर रखियो ओ सुना मूसा पो मां इन्हनि जे ऐबन के ॾिसां या मां पंहिंजे आखिर ज़मान नबी जे नूर के ॾिसां या दुआ कबूल कोन कंदुसि यानी मूसा अलैहिस्सलाम जे टेम ते जंहिंमें मुस्तफा जो नूर रखियल हो उहे महफूज़ हुआ अज़ाब रब उन्हनि जे मथां दाख़िल न कयो पोइ तव्हां असां त पंहिंजे नबीअ ते कलमो पढ़ियो असां त मुस्तफा जे नूर असां पंहिंजो सीनो रोशन कयो फिरी जे मोहब्बत जे नूर असां सीनो रोशन कयो ओ असांजो अक़ीदो आहे जंहिंजे सीने में मुंहिंजे मुस्तफा जो सचो प्यार उन जो दुनिया में त बेड़ो पार आहे पर क़ब्र ऐं आख़िरत में भी उन जो बेड़ो पार सुभान अल्लाह ये आहे या न जंहिंजो अक़ीदो आहे रड़ करे सुभान अल्लाह चओ अञा रड़ करे सुभान अल्लाह तॾहिं त कंहिं आशिक़ फरमायो न सुभान अल्लाह अर्ज़ कयां हां सुभान अल्लाह बाबा रब मेहरबानी थी त कंहिंजे करे सुभान चओ मुस्तफा जे करे
कंहिंजे करे ॻाल्हायो त सही छा तो आशिक़ ओ बाज भरिया रब मानन दे तुंहिंजी कावड़ कीअं ठही सघंदी ओ करीम असां जी चमड़ी हिक चिण कभी कान सही सघंदी ओ बाज भरिया रब मानन दे तुंहिंजी कावड़ कीअं ठही सघंदी ओ करीम असां जी चमड़ी हिक चिण कभी कान सही सघंदी तुंहिंजी दोज़ख वारी बाहि खां हिन बाहि बियाहे पनाह घुरे पोइ कहिड़ी तरह तुंहिंजी दोज़ख में इंसान जी ज़ात रही सघंदी ओ बाज भरिया तुझी कावड़ कीअं ठही सघंदी ओ करीम असां जी चमड़ी हिक ॼण कभी कान सही सघंदी चवे वक़्त भी शेर पढ़ा जरा सभिनि जी दिल जंहिंजी दिल नथी ॾे उहो हथ मथे करे हिकिड़े जी नथी ॾे सभिनि जी दिल फुल त शरीयत में बि माफ़ ॾाढा त सुभान अल्लाह चओ पर जंहिंजी दिल चवे थी उहो हथ मथे करे सुभान अल्लाह सब माशाअल्लाह जो कादा होशियार वेठा ॾाढा त भेज त सगीर जो मौला तू भी हुजे मुस्तफा भी हुजे असां पोइ बिन धड़का थी निकरो बकरीम हुजन कैदी भी हुजो इहा ॻाल्हि तोखे न वणी सघंदी ओ बाज भरिया रब बानन ते तुंहिंजी कावड़ कीअं ठही सघंदी ओ बाज भरिया रब बानन ते तुंहिंजी कावड़ कीअं ठही सघंदी सुभान अल्लाह जो नाम दे भी सुभान अल्लाह न कबी थोरो आवाज अञा कढो कंजू साहिब न कयो अञा हथ के बुलंद करे सुभान अल्लाह कख पियो न अमड़ बजड़न दे सहे तू आड़ा में कियों उछली दे आशिक़ जे मुंहिंजा मौला अमड़ जे दिल में हिकिड़ी रम जी ज़री ॾिनी अथई उहा अमड़ पंहिंजे बचन ते कख नथी सहे मौला तूं त रहमत जो मालिक आहीं तूं कीअं चाहींदे त मुस्तफा जा उम्मती दोज़ख में वञनि करे थो चवे कख पियो न अमड़ बचड़न ते सहे तूं आड़ा में उछली दे मां पी खां वध तोखे प्यारा हूं अहिड़ो प्यार अमड़ न ॾेई सघंदी ओ बाज भरिया रब बानन ते तुंहिंजी कावड़ कीअं ठही सघंदी ओ बाज भरिया तुझी कावड़ कीअं ठही
सजनी हाणे लफ्ज़ जेतिरो महबूब में पक्का न शफा में हाणे लफ्ज़ ॿुधी करे ओतिरी दिल वारी सुभान अल्लाह चइजो आशिक़ छा थो चवे मां केॾो पी पे हथ बेकार आया तब तुझे नबिया जो गुलाम सुभान अल्लाह वरी ये शेर सुभान अल्लाह हाणे इहा कयो सिंगल नारो ॿुधायो भेजे हाणे वरी खपे डबिल सुभान अल्लाह आखिरी घड़ी कबूलियत वारी थी या उथो त रहमत सां झोला भरियल हुजे लफ्ज़ ॿुधी करे शान पोइ इश्क वारी लड़ छा थो चवे आशिक़ कख पियो न अमड़ बचण ते सहे तूं चली दे शेर बुद्धि रड़ करे मां के दो बीबी हद बेकार आया तभी तुझे नबिया जो गुलाम हाथ भी मथे करे दिल पे डूटा करे दिल यार दान रही सजनी ओ बाज भरिया रब बानन दे तुझी कावड़ की अचई सजनी लबैक वाला जे मथो केतिरो ज़ुल्म पियो हले उहे बि चवंदा दिल पे डूटा करे दिल यार दान रही सजनी ओ बाज भरिया रब बानन ते तुझी कावड़ की अचई सुभान अल्लाह अल्लाह ताला नबी जो सच्चो इश्क नसीब फरमाए वाह सुभान अल्लाह वाह मुझे मुशरक सुभान अल्लाह ताड़ा ताड़ा करे सुभान अल्लाह फकीर जी दिल जी जगह अमर जे शान में सुभान अल्लाह अमर अमर बेशक दुनिया जा ॿिया बि रिश्ता आहिनि पर अबे अम्मा जहिड़ो रिश्तो दुनिया में न आयो आहे न ईंदो अहिड़ा त हिकु ॿ गुल आहिनि अहिड़ा त ॿ गुल आहिनि जंहिंजे घर में आहिनि उन्हनि जे घर में रहमत जी ख़ुशबू ख़तम थियण दुनिया जा नौजवान अबे अम्मा जो कदुर कयो अबे अम्मा मुझे महबूब रसूलुल्लाह फरमायो ओ उम्मती अम्मा तव्हांजे लाइ अञा छा कयां आसमाननि मां जन्नत लाए तव्हांजे घर में तव्हांजे अबे अम्मा जे कदमनि में जन्नत रखी दी ॿियो कहिड़ो बि रिश्तो हुजे कंहिंजे बि पेरनि हेठों जन्नत न आहे रब करीम जे करे इहा ज़ात ठाही आहे त अबे अम्मा जी ज़ात ठाही आहे जंहिंजे कदमनि में जन्नत आहे पोइ तूं जन्नत दुनिया में हासिल न कई पोइ दुनिया जे दरनि ते माण्हू भटकंदो वधे त यार मुंहिंजे रोज़ी में बरकत न आहे जे कम में हथ थो विझां कामयाबी न थी थिए पोइ जेकॾहिं अबो अम्मा राज़ी न कई त तोखे दुनिया जूं कामयाबियूं किथां मिलंदियूं पोइ तुंहिंजे ज़हननि में बि ईंदो त यार मुंहिंजे रोज़नि में कारा इल्म थियल आहिनि बंदिशूं थियल आहिनि पर यार मां तो पुछा कयां जिना रब राज़ी हुजे त दुनिया वारे जी बंदिश छा कंदी दुआ ज़ंजीर हुजनि रबी टुटी वेंदा अबे अम्मा जी दुआ उहा आहे जेके आसमाननि खे चीरे करे रब जी दरबार में दुआ क़बूल थी पोइ दुनिया जूं बंदिशूं छा कंदी अबे अम्मा जी दुआ थियल हूंदी माण्हू ऊंधो ऊंधी कंदो सिधी थी वेंदी
बाबा जे करे अबे अम्मा जो पिटियल हूंदो त सिधी कदो त बि ऊंधी थी वेंदी, जाॾे वेंदो बर्बादी नज़र ईंदी, किथे बि उनखे सवलाई नज़र न ईंदी। जे करे अबे अम्मा जो दुआ पिनंदड़ हूंदो, दुआ अबे अम्मा जो ख़िदमतगार हूंदो, अबे अम्मा जे दिल मां जेकी दुआ बच्चे जे लाइ निकिरंदी आहे उहा बच्चे खे अॾे छॾींदी आहे। दीन दुनिया जूं कामयाबियूं रब करीम हुनखे नसीब फरमाईंदो आहे, दुनिया जूं हर बुलंदियूं रब हुनखे नसीब फरमाईंदो आहे। पर जेको अबे अम्मा जी ख़िदमत कंदो आहे उन जा बच्चा भी ती गालो ॾींदा राजा तरह करे सुभान अल्लाह। और दुनिया जा नौजवानो अबे अम्मा जी खिदमत वारी हिकड़ी रात जो भी तू सजी जिंदगी खिदमत करे, हिकड़ी रात जो अबे अम्मा जो एहसान तो नथो लाहे सके। वाला अबे अम्मा जो दुनिया जे अंदर केर थे प्यारा दोस्तों, अबो अम्मा मजदूरी करे, प्यारा दोस्तों अबो मजदूरी करे, कपड़ा फाटल हुजन, जुती छिकल हुजे, पर यार जॾहिं मजदूरी जा पैसा मिलन तो उनको जुती विसरी वेंदी आ, कपड़ा विसरी वेंदा आहिनि, उनखे पंहिंजा बच्चा याद अची वेंदा आहिनि। वो फिरी जा परमानो अबे अम्मा जहिड़ी ज़ात किथे, जेकॾहिं बच्चो अची ॾाड़ीअ सां भले थी वञे, घर खां ॿाहिरि निकिरे, घर जा भाती सभु सुम्ही पवंदा, पर जेकॾहिं अमड़ जी ज़ात हूंदी दर ॾे अमड़ जूं निगाहूं धर्मो दीदियूं न कढंदी त मुंहिंजो बच्चो केॾी महिल थो अचे। जॾहिं बच्चो घर में ईंदो आहे त पहिरियों अमड़ जी ज़ात जाॻंदी आहे, पहिरियों ई बच्चे खां उहो पुछा कंदी, बच्चा मानी खाधी अथई या न खाधी अथई। जेकॾहिं अमड़ जुदाई करे वञे त केरु पुछे। अहिड़ी मोहबत केरु ॾे, एड़ा प्यार दुनिया में किथा मिलंदा। और दुनिया जा नौजवान पुछो उन्हनि खां जेका अबो विछोड़ो करे, पुछो उन्हनि खां जेका अमड़ विछोड़ो करे वई, जंहिंजा घर उनजे रहमत खां खाली थी विया। मुंहिंजे महबूब जा परवानो अबे अम्मा खां सवा त कब्रस्तान जे मिसल आहिनि, जंहिंजे घर में अबो अम्मा आहे रब जे रहमत जा दरिया। ओ मुझे प्रिय जा परवानो अमड़ अमड़ मुझे महबूब जो दौर हिकड़ो शख्स जे मथा सख्त सकरात पई हले, सख्त सकरात ही मुझे करीम जे सरदार के वठी आया। मुझा करीम आया, महू इन जो साह नथो निकरे, पाण पहिरियों ई अचण खां पुछा जी अम्मा जी जन किथे आ, जी अम्मा किथे आ। मुझा महबूब ये पांजे हुंदे ही पांजे अमड़ के पांजे घर मां न कढी छड़ियो हो। मुझे महबूब फरमाया जी अम्मा जी जन साल के गोले जो गोले गोले साहबी वठी आया, लक्ष्य ते हलण वाली पौड़ी अमड़ ही जने मुझे करीम जे सामो आई तो मुझे महबूब पुछा के अम्मा तू पांजे बच्चे सा राजी आ। अना उन जो महबूबन जो इया चवण अमड़ जे अखिन मो पानी जो मी वसी सुभान रोई करे अटके सरकार आए तो मुझो बच्चो मुखे ॾाढो ओ मुझा फिरी मुखे गाला दींदो, महबूब मुखे धक मुसा बिड़ंदो, ओ फिरी मुखे धिकारे पांजे घरन मां कढी छॾे, घर मां दुनिया जे घरन दा टुकर पिनी खाईंदी आहे। बच्चो ॾिसंदो आहे ख़याल त मुंहिंजी अमड़ दुनिया जे घरन ते कीअं थी थिए खाए। अमड़ जो ये मुझे महबूब रसूलुल्लाह फरमाया साहबिया काठियूं गॾु कयो, साहब ने काठियुनि जा खोड़ा गॾु कया। मुझे महबूब रसूलुल्लाह फरमायो त अॼु हिनखे मां पाण पंहिंजे हथनि सां साड़ियूं वञा त दुनिया क़यामत ताईं ॾिसे ॿुधे त जेको अबे अम्मा जो दुश्मन महबूब करीम जेको बेअदब अबे अम्मा जो उनखे हथनि सां साड़ियूं थो वञा। अल्लाह अकबर। जॾहिं बाहि जा बफड़ बाया विया, अमड़ त अमड़ सॼी उमिरि बच्चो अबे अम्मा खे ईंदाए, बच्चो बख़्शे न सघंदो आहे, पर हिकिड़ो दफ़ो बच्चो सॼी उमिरि अबे अम्मा खे ईंदाए, हिकिड़ो दफ़ो पेरनि ते अचे अबे अम्मा को सभु दुख विसरी। सुभान अल्लाह। अमड़ जो हुआ बाहि जा बबड़ ॾिठा, सुरंदी मुझे करीम जे वेझो आहे। ये बाहि छाजे करे बारी अथव,
फिर ये फरमाया तुझे बच्चे के मां साड़ाई तो तुझे बेअदब हो कयामत का मुझे उम्मत ही समझन जो को अबे मां जो बेअदब मां वो हथन दा साड़ायो पेरन ते गिरी ते फिरी वो मां पांजे बच्चे जो सड़न कसरी न सुभान अल्लाह फिरी मां पांजे बच्चे के माफ करे सुभान अल्लाह ओ महबूब मां पांजे बच्चे के माफ करे छजो अञा ये चवण मुझे मौफरा तो माफ गयो महबूब मां पांजे बच्चे के मां पांजे बच्चे जो सड़न कसई न सके वो मां माफ कयो मुझे वो फरमायो अमर तू माफ कर मां नाराज ही तुझे करे हो अगर तो माफ कर तो मां मुस्तफा का माफ करे चले मजे के खुद खुदा भी माफ करे और प्रिय जा परवानो अञा ये अमर जो माफ करण ओनो अल्लाह जो रसूल फर्जी पयो सकरात खत्म थी वई ओ मुझे महबूब जा परवानो सकरात खत्म दम परवास थी रूह परवास थी यानी जे अबे अम्मा ये खिदमत कई उहे भाग वारा है उहे बख्तन वारा है जेकर दुनिया हो जे दौलत हो जे अदा अबे अम्मा जी खिदमत न हो जे मिट्टी या कुछ भी कोने उहा दुनिया दौलत फजूला के कम जी कोने पर भी सवार बने थी आखिरत के सवाल तो महबूब जा परवानो अबे अम्मा जो कदर कर दुआ कयो अल्लाह ताला अबे जे जो अबो अम्मा हयात उनके मुबारक जो अना घर में उन जो रहमत जो दरिया मौजूद है सुभान अल्लाह अबे अम्मा जी उए अबे अम्मा आखिरी घड़ी ये तो गुजारे बेचारा हलिया विंदा पर जे करे तो उन जी खिदमत कई वो तुजा बच्चा भी लाद करा दुनिया वाला तुझे बच्चन जे भागन ते रीस पता इन जो भाग आहे किए उन के केड़ी खबर त इन जे अबे अम्बर अबे अम्मा जी कदमन जी डूटी दिनी कदम चुमिया अल्लाह ताला इन जे बच्चन के दुनिया में इज्जत दे चली है दुआ कयो अल्लाह ताला महुआ जे सदके अबे अम्मा जो अदब नसीब फरमाए अल्लाह ताला तवासा के दुनिया जो सच्चो आशिक बनाए अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना शफीना महबूबना अल्लाह भी ऐलान बुदना तवज्जो आयत मार्ज कया रैली अजीम शान जश्न ईद मिलाद नबी जी रैलिया सिंध लेवल ते तमाम बड़ी रैलिया हर साल वांगुर अरड़ा रब्बिल अवल शरीफ से मुझे रब कामिल बाबा से मुर्शिद मोहम्मद आशिक अली शाह जीलानी जो को ट्रिप में बाईपास थे मदरसो उन मदरसे में अरड़ा रब्बिल अवल शरीफ से जो पाता रैली निकरन दिया अल्हम्दुलिल्लाह इन अरड़ा रब्बिल अवल शरीफ इन सूमर ते इंशाअल्लाह ताला अजीम शान रैलिया ट्रिप में मदरसे का ट्रिप में शहर घोड़ा शरीफ गंबर शरीफ प्यारा दोस्तों यह रैली हलंदी अमा दस्तगीर जे गुलामन के हथ बदी दावत त इन दस्तगीर जा गुलाम इन महबूब रसूलुल्लाह जे मीलाद शरीफ जी रैली में शरीक थियण अवां जो कमा तवां जा बेड़ा पार कर मदीने वाले साईं जो कमा अचबो इंशाअल्लाह राजा गाओ इंशाअल्लाह अचबो ना 8:30 बजे ताईं आजे मदरसे में पहुंचणो बाईपास वारे में इंशाअल्लाह ताला इन रैली में कदम कदम विख खड़बो इंशाअल्लाह अल्लाह जो रसूल राजी थी बंदो जरूर शिरकत कजो रब तवा बराइने ना अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना सजी जमा जा बेड़ा पार सभी के रिज़्क़ रोज़ी में पैदा असा जे रिज़्क़ खान से रहमत अता फरमा जो मीलाद कयो तो इन मोहम्मद हाशिम तांग से रहमत अता फरमा गुलाम कादिर साईं पीर बख्श साईं मोहम्मद इमरान कादरी साईं ऐं सॼे ॻोठ वारनि ते रहमतूं इन मुस्तफ़ा जे मीलाद में रुपयो दाणो दाणो जंहिं भी इन में दाख़िल कयो उनजे रिज़्क़ रोज़ी में बरकत फरमा हाफ़िज़ साईं ते रहमत अता फरमा असांजे आफ़ताब तानो कादरी ते रहमत अता फरमा आमीन आजे घरवारी के शिफा कामला नसीब फरमा मऊ रसूलुल्लाह जे सदके रेस बुढ़ल से घरवारी जे दर्जात के बुलंद फरमा जन्नत में आला दर्जा नसीब फरमा जे बचन ते रहमत अता फरमा कादरी तरीक़े के नौजवान ते रहमत अता आमीन सराई या कसई ते भी रहमत अता फरमा सदी वंता सही ते रहमत अता फरमा या बेर में से मऊ बे औलाद के नेक साल मदीना औलाद नसीब प्रिय जे सदके सभिन जी हाज़िरी कबूल दस्तगीर जे सदके करम आमीन दस्तगीर सदके करम दुआ करो मदद ला इलाहा इल्लल्लाह वही न हो तो कोई भी न होते लंगर समझ के दे में बंद कर
जो रैली है जमात गड्डी जो रैली शोकल जो सही के सजी जमात की है हां सजी जमात की नहीं ना वठी बोले इलाई मोटरसाइकिल जगह पारू वजन कारू पार हां बेनी सुबह अरे में बेदी रैली आ पानी सजे गोठ वाला के पार एडो डावर फकी नंगे गाड़ी पढ़ाई वाले पुटो दे हां सर और कई तरह गाड़ी करे सजी पर आदा फैसला बात मार कीजिए इमरान नहीं है इमरान बंद करे ना अच्छा के बना घर ठोरा सागा करे ना